सुरगा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो राम को। हे संतों, सुरगा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो राम को। जय हो। और माता राम भगवान से कह रही है, 1 मिनट प्रभु म्हाने दीजो, करां बेटा सूं बात। अरे 1 मिनट प्रभु म्हाने दीजो, करां बेटा सूं बात। अरे पैसा तो अलमारी में पड़िया, पैसा तो अलमारी में पड़िया, आपस में लीजो थे तो बांट ही, बुलावो आयो राम को। संतो, सुरगा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो राम को। और भगवान से कहती है माता राम, दूजो मिनट प्रभु म्हाने दीजो, करां लाड्या सूं बात। अरे दूजो मिनट प्रभु म्हाने दीजो, करां बींदणा से बात। अरे पहली तो घर बांधने राख्यो, पहली तो मैं घर बांधने राख्यो, अब थे लेवो ने संभाली, बुलावो आयो राम को। संतो, सुरगा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो राम को। जय हो। हे, अरे तीजो मिनट प्रभु म्हाने दीजो, करां पोता सूं बात। तीजो मिनट प्रभु म्हाने दीजो, करां पोता सूं बात। अरे दादी माँ तो सुरगा चाल्या, दादी माँ तो सुरगा चाल्या, कुण तो करेला थाका लाडी, बुलावो आयो राम को। संतो, सुरगा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो राम। चौथा मिनट, चौथो मिनट प्रभु म्हाने दीजो, करां बेटा सूं बात। बहन के राखी पे नहीं जाएंगे तो भी नाराज नहीं होगी, मगर बहन का जो बच्चा शादी होगी उस पे अगर भाई चुंदर लेके जाएगा तो बड़ी खुश होगी बहन। अरे चौथो मिनट प्रभु म्हाने दीजो, करां बेटा सूं बात। अरे मायरा की मन में आवे, मायरा की मन में आवे, भाई तो भरेला थारी बात। बुलावो आयो राम को, संतो सुरगा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो राम को। और पांचवा मिनट, पांचवो मिनट प्रभु म्हाने दीजो, करां पति सूं बात। अरे पांचवो मिनट प्रभु म्हाने दीजो, करां पति सूं बात। अरे थोड़ो सो सिंदूर ले लो, थोड़ो सो सिंदूर ले लो, मोत्यां सूं भर द्यो म्हारी मांग। बुलावो आयो राम को, संतो सुरगा सूं आयो रे संदेश। बुलावो आयो राम को, संतो सुरगा सूं आयो रे संदेश। बुलावो आयो राम को।